सकल घरों में रन झरोखियां, धणी रा मंडिया पाट परवाण। पाट पधारो प्रेम गुरु, और होय घुड़ले असवार। जोगी रा निरंजन कृपा करी, धणी री अटल जोत प्रकाश। आचार वचन उचारिया, बठे ऋषियां जपिया जा। अटल जोगीसर आवियो, धणी री अटल जोत प्रकाश। दया दे रहेले आवजो, और धिन धणी नखतेश। दुखियां रा दुख दूर करो, धणी जरो काटो कर्म कलेश। अब के मात भवानी अंबकार मुझे दीजे वरदान। चार चीज म्हने मांगी देवो, मैया मोरी कंठ राग सुर ज्ञान। कंठ विराजो सुर सती, अब मैया हृदय में हिंगलाज। रूम रूम करनी बसो, म्हारे नैणा रमजो भैरवनाथ। कोरी मटकी रे में दही जमे नी जो जमर बैठ जाए। अब लो धणिया पोरी मन इच्छा पूर्ण करी, विश्वास राखो। आज भवानी वास करो, घट रा पट दे खोल। जिभिया पर वासा करो, मैया अब शुद्ध शब्द मुख बोल। मात पिता र गुरु देवता र पति सेवा गुरु ज्ञान। इनसे रल मिल चालिए, अरे वो नर चतुर सुजान। आगे रहेले आवजो, धिन धणी नखतेश। अटल जोगीसर आवियो, कर भगमोड़ो वेग। अरे के जुगड़ में भूल घणी रे मारा भाई रे जुगड़ में। भूल घणी रे मारा भाई। भाई रे साथ रे मन सूं। सुनोड़ी धरा रे मोई। हनुमान रे दादा याद करूं बेगो आई। अरे हनुमान रे आंगण में धणी याद करूं बेगो आई। ओ चुंदड़े में फूल घणी है मारा भाई, वो चुंदड़े में फूल घणी है मारा भाई, वो साचे मन सूं भाईड़ा साचे रे मन सूं लो सिमरना मन तुरा। अब के कई अकमोथा मूछ मरोड़े। अरे कई अकमोथा मोटा मूछ मरोड़े। कई अकमदड़े रे मोई ओ बाप रे। कई अकमदड़े रे मोई। अरे डोफा रे डोफा, डूब मरे भाई, आरती पर जाई। ओ चुंदड़े में फूल घणी है मारा भाई रे, चुंदड़े में फूल घणी है मारा भाई। अरे साचे मन सूं कर ले सिमरना, उलट तुरा। अब करे परभाता रो परतो, किनिया लाज बताई परदा, किनिया लाज बताई। ए सिर पर सोनो धरा रो गोमियो, अरे बने मने सिंह भाई। के सिर पर सोनो फड़कियो रे बीर जगत माई। भाईड़ा सिर पर सोनो फड़कियो रे बोरी जगत मोटी माई। भूल घणी है मारा भाई रे, भूल घणी है मारा भाई। साचे मन सूं मैंने सरना। अब करे पर परचो दीनो। भाईड़ा परभात रो परचो दीनो। किनिया लाय बताई प्रजापति। किनिया लाय बताई। हीरा रे कर रे बीनती। भीखो बोले शंकर परे। साचे मन सूं कर ले सिमरणा, गुण न कतुरा जाय। ओ दुखड़े में भूल घणी है मारा भाई रे, दुखड़े में भूल घणी है मारा भाई। यारे साचे मन से कर ले सिमरणा, गुण न कतुरा जाय। बोले निरंजन निराकार की जय। बोलो भूतार सिद्धा देव। सैन भगत लूणे गांव रो, थेटू गांव ढिंगसरी और लूणे ननोणे जार बस गया। और जकी टेम रे मयां भीख जी मन रे मयां विचार कियो के देखो संसार रे मयां भूल किती। जुग नाव संसार रो है। अरे जुगड़े में भूल घणी मारा भाई। अब कई तो एड़ा हा, जको घणा बलवान होता नी, बहु मोटो काम करावता। अबे मासिया ही होता कुण? देवता राकस। देवता दिति री संतान है और ए है अदिति रा। दोनों मासिया ही है, बाकी और एकदम कट्टर शत्रुता है। हनुमान जी नाम रो, रोमू जी हनुमान जी, जकां री ढाणी कठे? चाखू और चिमोणे रे बीच रे में। चाखू चिमोणे रे बीच में एक प्रजापत भाई। अरे रामू जी रे राज में कुंभ कलश थरपाई, एक ट्यूबवेल कराई, ट्यूबवेल कराई। और जकी टेम रे में पाणी आयो, जके हूँ पहला के नकद बना, हूँ थाने देऊँ बापजी, पहली प्रसाद थाने चढ़ाऊँ। जोग में ने राती जोगो बोलियो के हूँ थाने चाढ़। और हनुमान जी रो पताळ रो शासन है। ए हनुमान जी थारो जागण धराऊँ। संपत महाराज ने, पूर्ण महाराज ने बुला। हाँ भाईड़ा, ए हम पर तो रोजीने रो काम पड़े। हाँ, ए तो यूं ही धाकेलो करे। और मेरे को भाई रोजीने रा ताराचंद थोड़ी मिले। जय हो, जय हो। उण टेम रे मया हेला करे कुण? भीख जी। सैन भगत के ओ संसार रे मया बना भूल घणी। केवे है, रामू जी हनुमान जी दो भाई जकां री ढाणी। अब बीच रे मया चाखू चिमोणे रे। और हनुमान जी गऊत्रे गियोड़ा। और शाम री टेम में मया तीन सेलां वाली बैटरी ले परा और ढाणी आवे। अने ऊ छोरी दोपारे ही काई हनुमान जी बहू गारो नीपती भूल गई, गाडे रो गारो घालोड़ो। अब अने ऊ जको छोरी रमत लाग गई, 7 बरसां री किन्या। अब उजाड़ बनिया बाग में, उजाड़ भूमि रे मया, अब जकी टेम रे मया कहो, ए लक्ष्मी, तारा हो गया और तू गारो नीपे। घर री लक्ष्मी है तू। चाड़ी कर। अब जकी टेम रे मया भावना बिणी नी, क्योंकि केवावण वालो ही नखत बना ही है, सुमति देवण वालो ही है। और कहो मारी छोरी कठे? अब अल्लाह तौबा करे। हाय छोरी। हनुमान जी कहे, गूंगी देखी कणे ही? के 10, 10:30 बजे। तो के न्यार तक आ गया है लामे। हमें छोरी कठे? कहो नहीं। छोरी तो मारी बना लाई, थे धणी ने याद करो। रामू जी कहे रे दो अगरबत्ती कर दे रे भाई। या के है जणे कोई जा भगवान जी जीव दान दे दे तो। अब अने हूँ ट्यूबवेल री काई पॉइंट बंद हो गयो। एक लोग तो आयो, हगड़ो चाखियो। पण हनुमान जी नखत बना और भभूता हैदर जोग में यार हेगड़ा ही लसर कर ले के बेरी कनकर बाल्टी ले जावे, लोटो चार चढ़ लो। हेमला पेमला खेमला नेमला तू चाखी रे पाणी मीठो काढो आयो है। सड़ रे या पाणी तो बेस। अब बेसे जणे भोपा भरड़ा जतरा साला जावता जावे चढ़िया रावता आवे पाळा। मन में विचार करियो बेटो, आपरे कहीं कहीं हो गयो। ट्यूबवेल में पाणी क्यों को आयो? अब भोपा बळद पैर छूटे, भोपा केर छूटे, कहीं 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 बिन लारो कर छूटे। उण जागा अब मन रे में विचार होयो और लूणे धाम हालो के आखा लपेट बंधोड़ा और लूणे धाम फलसे में बड़े और पूछे के ओ भीख जी नाई रो घर अठे है नी? के हाँ, भीख जी घर तो वही है। अब के थे आखा पूछण आया हो काई? के आया तो भाई, तू तो भोपी करे जो बात करे, तने ठा काई पड़तो। के और अठे आवे जका कुण आवे, दुखी सुखी आवे। आखा कोरा है, किनिया रा है? मन में विचार करियो, बेटा, टोंकला तो हाचा पावे। हाँ। अर कुएं रे में पाणी में देई देवता ने कहो, चाढ़ूं बे उबाडी के। अर बेटिया बाप ते राती जो को दरायो कोनी, तने पाणी भावे। अर ज्ञान होयो। क्या? ज्ञान होयो, हे बना, थारे ही राती जो को बोलियो मैं जाग। और जोग माया ने कहो, थारे ही मैं राती जोगो बोलियो। हरिराम जी हनुमान जी ने कहो, थारो जागण बोलियो। पूर्ण महाराज ने संपत महाराज ने बुला, दरा देऊं बाप जी। कहो, दरा नहीं दे, दरावणो ही पड़ी तने। अब कई के बेटा अगरबत्ती करे है, बाळन जको भोपो बणियो है, चुंदड़ झुकायो है, देख तू टेंपा करे। उण जगह कई एक मोथा मूस मरोड़े, कई एक मदड़े रे मोई। के थारे नखतपना हमें छोरी लाई जण छोनो रहेगी। नखतपना लाई तो देवरसी। गमी टटेर लिया हुए। कहो हूँ मने विश्वास है नी। डोभा डोभा डूब मरे बे पापी परले जाए। पापी है जका ने पाप रो भुगतान करनो ही पड़े। ईं लारो को छूटे नी, ओ काम पक्का में है। क्यों? जलम तो चेसिस रा नंबर ऑनलाइन है। पहला ऑनलाइन आळो फंड कोनी। काई केवे? अब के रामू जी रे राज में कुंभ कलश थरपाई। केवे हनुमान रे आंगणे में धणी याद करूं बेगो आई। हनुमान जी प्रजापत रे आंगणे रे में थान थरपीड़ो और अगरबत्ती करी, हे धणी, अठे बेगो आई वालो। क्यों के छोरी कांटा करने गई, मने तो हीर कोनी। आ लक्ष्मी गोबर नीपती गार वाले लूर रे में भूल गई। अब छोरी ने स्याळिया न्यारिया खा गया, काई हुयो बो थे जाणो। उण जगह हेलो करे और बना ने बीनती करे, जण बना काई बिचाखू री धरती रो जको धणी हो नी, बीने कह्यो, सीधा कह्यो, भोमिया जी, चाखू धरा रो भोमियो, थे धरती रा भोमिया हो। और किन्या री रुखाली कर सकिया कोनी, थे छतरी हो। जकी टेम रे में चाखू धरा रो भोमियो बने सिंह भाई, बने सिंह लड़की ने ला, लो बना, आ हाजर है। बना के आंगली पकड़ ले बाई, थार ढोणी आलो। अब ढोणी आया नी, जकी टेम रे में मैं तो देखिया नी जणे, उल्ला हो गया के ठंडी लीक बापर गई काळजे रे में, भाई मारी छोरी लाद। और अन्य हूँ बना विचार करियो बेटो, हमें अपने हिरकणो हावळ है, क्योंकि आपरे धंधे लाग गया, छोरियों ने मिल गई। जण कह्यो, चाखू धरा रो भोमियो एक बने सिंह भाई, अब के सिर पर सोनो भड़कियो, बीरी जगतम मोटी माई। जय हो। माँ करणी है। अरे। क्या शक्ति है? आस। नहीं जण गोडा में शक्ति नहीं हुई, जण धूज कमरी मुंह ठाल दी, दोनों बिहारी। हाँ। और शरीर में शक्ति होई नी, जणे गिलाड़ी का चा पीड़ो बैठो कोई ट, ट, ट। जय हो। उण जगह भीख जी नाई भले कल्पना करे, ए बना, आ भोली दुनिया है और ई माथे मेहर करो, इयां ने रस्ते घालो। जय हो। आज छतरी कुळ है। अल्लाह। जको पटक पटक गिरड़का काट दिया, दारू छुड़ा दियो, जको टापरा धुखा दिया। बे जका मटका धटका रानी, बा भट्टी एजेंसी, आज फार्म फेल हो गया। जय हो। उण जगह काई के? के जाणी दे। अब के परभाता रो परचो दीनो और किनिया लाय बताई। ते। आंगली पकड़ रे बाई ने ढोणी पहुंचार दिया। जय हो। अब के परभाता रो परचो दीनो, किनिया लाय बताई। जय हो। अब के कर बीनती भीखो बोले, शंख है जकी के सीप रे मोय। एड़ा एड़ा रतन, रतना सागर में निकलिया। हाँ। देवता और राक्षस दोनों मथन करियो। जय हो। शब्द रतन किसा, श्री रंभा विषबारणु, अमी शंख गजराज, धेन धुनी धनवंतरी, मणि लक्ष्मी और बाज। बात। ए शब्द रतन निकलिया। हाँ। श्री नौ मोटे आदमी दिनी, श्री रामेश्वर जी, श्री ताराचंद जी, श्री मोटे आदमी दिनी, रंभा नाम री अप्सरा ही, बा इंद्र भगवान ने दिनी। और वारणु पंगड़ो आदमी हो जको सूर्य नारायण ने सात घोड़ों रथ हाके। जय हो। और फेर के श्री रंभा विषबारणु अमी, अमी चंद्रमा ने दिनी। जकी टेम भगवान शंकर हलाहल जहर पियो नी, बी टेम में बा जकी शंकर भगवान रे वो चोंद लगार दिमाग ठंडो करियो। अल्लाह, अल्लाह। श्री रंभा विष वारणू अमी संग गजराज धेन, कामधेनु बठे हूं निकली। धुनी, गावण बजावण वाली विद्या बठे हूं निकलियोड़ी है। हाँ। और बाज, कालो नाम पत्थर हुए। जय हो। वो दे तो सोनो बणा दे। वाह। ए 14 रतन निकलिया। हाँ। वाह, पूनम महाराज, खाना नहीं नावड़ा।